Hello everyone, praise the Lord, नमस्कार, जय मसीह। फिर से एक बार तोहरे के स्वागत है हमारे एकर चैनल अभी और ऑफिशियल सादरी गिटार लेसन में। आज हमरे मन सीखे के लिए जाए लगी एक सादरी क्रिश्चियन सॉन्ग कर बीच कर मिडिल पार्ट कर लीड के, और ये गीत का नाम है कि कहियो नहीं भुलाबो मोय प्रभु तोर प्यार के, और जेकर सिंगर का नाम है कि ईद कर बिल्कन लकड़ा, जे तोहरे के सबको के पता है कि कीबोर्डिस्ट है कि वो डिवार्स कर है कि काफ़ी ज़्यादा फेमस है वो। तो आज हमरे मन इकर लीड पार्ट की middle lead part के आज हमरे मन सीखे के लिए जाए लगे दोस्त मन। साथ ही मैं कुछ बात के लोगन चाहो जे मैं बीते मैं दुई को पहला वीडियो बनाए रहो कर मैं एगो क्वेश्चन पूछ रहो और मन के सब्सक्राइबर के साथ बातचीत कही के, और ओकर में काफ़ी आधा कोई कमेंट के रहन कि हाँ दादा सही है कि यदि तो पहले फर्स्ट से गिटार लेसन के बनावे हले अच्छा हुए गई, पर काफ़ी लोग मन कर कमेंट नहीं है दोस्त मन। तो मैं हले सोचे लाइक का करबो गई के तो ही कर रहा है और मन जरूर देवा, और साथ ही क्रिसमस भी आई जाते तो क्रिसमस कर भी मोके वीडियो बनाए लगी, तो हले मैं सोचे लाइक एखन बनान की क्रिसमस कर बाद में वीडियो बनान, तो एक कमेंट भी और मने जरूर देवा। तो अब हमरे आज कर वीडियो के देरी ना करते हमें मन जल्दी से हमरे मन शुरू करब। तो हमरे मन शुरू करब। इकर लगन तोहरे के लाइक है, इकर मेन कोड है सी माइनर है, और इकर लगन तोहरे के सी माइनर यदि तोहरे के पता ना के तो तोहरे मोर डिस्क्रिप्शन बॉक्स में देखे के लिए पारला मोर सी माइनर कर कोड मैं दे देबो किस प्रकार से है। और ओकर रिलेशन कोड है सी माइनर है, रिलेशन कोड है G sharp major, ओकर बाद है ए शार्प मेजर या बी फ्लैट, ओकर बाद फिर है एफ माइनर, ओकर बाद में फिर है जी मेजर। ठीक, हमरे मानी के स्टार्ट करब। पहला इस प्रकार से है कर तो ये हमरे मन सीखे के लिए जाब। ठीक है दोस्तों, तो के सबसे पहले लाइक है ये हमें चार भाग में डिवाइड कर दो। एक भाग है, एक भाग किस प्रकार से है, ठीक है, ये है कि एक भाग। ठीक, तो तोहरे के सबसे पहले मारे पड़ी वो है कि 8 नंबर फ्रेट में। 8 नंबर फ्रेट कौन सा है कि 1 2 3 4 5 6 7 8। ठीक, 8 नंबर फ्रेट 1 2 3 4 5 6 7 8। 8 number freight में दोनों स्ट्रिंग, ठीक है, 1 और 2 नंबर स्ट्रिंग के एक साथ मारे पड़ी इस प्रकार। 8 नंबर फ्रेट में 1 और 2 नंबर स्ट्रिंग के इस धारो एक के साथ में, एक ही अंगुली से और एक साथ में मारो इस प्रकार से। ठीक है दोस्तों, इस प्रकार से मारो। ओकर बाद में हमरे मन मारो फिर 1 नंबर स्ट्रिंग कर 10 11 10 8। 1 नंबर स्ट्रिंग कर 10 नंबर फ्रेट में, 11 नंबर फ्रेट में, 10 नंबर फ्रेट में, 8 नंबर फ्रेट में। तो इके मारे कर बाद तोहरे के फिर 1 नंबर स्ट्रिंग कर 10 में, 10 में, 11 में, 10 में, 8 में। ठीक, और एक बता के लिए चाहो ना, ये दो गो स्ट्रिंग के एक साथ में मारो, 2 नंबर स्ट्रिंग के और 1 नंबर स्ट्रिंग के 8 नंबर फ्रेट में एक साथ में इसन। के मारे कर बाद में 1 नंबर स्ट्रिंग के 10 में, 10 फ्रेट में एक बार, 11 फ्रेट में एक बार, फिर 10 फ्रेट में एक बार, ओकर बाद में 8 फ्रेट में एक बार। तो एक बात इस प्रकार से बाजे। ठीक, ये हो गया एक भाग। ओकर बाद सेकेंड भाग में आया है 2 नंबर स्ट्रिंग के, 2 number string के 11 number freight, 8 number freight और 9 number freight. Second part है 2 नंबर स्ट्रिंग के, 2 number string के 11 number freight, 8 number freight और 9 नंबर फ्रेट। तो 11 नंबर फ्रेट कौन है कि ये है कि 11, और 8 नंबर कौन है कि 8, ये है कि, ओकर बाद 9 नंबर कौन है कि, ठीक, ये इस प्रकार। ये बात इस प्रकार से इके दोनों मिले के बाद फिर इस प्रकार से बन ये हो गया। ओकर बाद में थर्ड आ है इस प्रकार से। ठीक, इकर लगन तोहरे के लाइक है 6 नंबर फ्रेट में, मतलब 6 नंबर फ्रेट में 1 2 3 4 5 6, 6 नंबर फ्रेट के एक और दुई स्ट्रिंग के सेम जैसे पहले मैं रही उसने हमें इके दोनों के साथ में पकड़ो इस प्रकार से, एक और दुई नंबर स्ट्रिंग के साथ में मारो, ठीक। एक दुई एक दुई, मतलब दुई के पहले दुई एक, ठीक। इस प्रकार से मारे कर बाद में 6 नंबर फ्रेट में ही मारो, ठीक है। कंफ्यूज ना आबा, मोबाइल वाले दी दो तुम इके मारे कर बाद में तोहरे के लागी दुई नंबर स्ट्रिंग के, दुई नंबर स्ट्रिंग नहीं, एक नंबर स्ट्रिंग के 8 10 8 6, फिर एक नंबर स्ट्रिंग के 8 10 8 6, ठीक। 8 मतलब यहाँ 8 10 8 10 8 6, ठीक। 8 10 8 6, तो ये मारा फल इस प्रकार बन। ओकर बाद में ये थर्ड पार्ट रहे, ओकर बाद लास्ट पार्ट है, चार पार्ट है, वो है के सेकेंड नंबर स्ट्रिंग के 8 6 8, सेकेंड नंबर स्ट्रिंग के 8, ठीक। यहाँ 8 है, 8 8 6 8 8 6 8, ठीक है, 8 6 8। एक पूरा बजा इस प्रकार से बजी ई लास्ट वाला जब के पूरा मिलाई के बजा पाले इस प्रकार से बजी। और लास्ट वाला के सीखे के लिए जाला ले वो भी इस प्रकार से, वो के तौर है कि दुई नंबर स्ट्रिंग के मारे पड़ी 6 में और 4 में, 6 में और 4 में, दुई बार, तो 3 बार और 2 बार। दुई नंबर स्ट्रिंग के 6 में 3 बार और 4 में 1 बार। तो दोस्त मन ई रहे आज कर गिटार लेसन, रौरे मन के कैसन लागला जरूर कमेंट करो। और यदि तोहरे मन चाहला कि ई गाना कर मैं फुल गाना कर कोट्स या फिर लेसन बनाबो फुल गाना कर, तो तोहरे मन कमेंट जरूर करबा। मोके ई गाना बहुत ही पसंद आए, यदि तोहरे मन कर कमेंट आई हाले मैं ई पूरा गाना कर फुल गाना कर लेसन या फिर कोट्स फैमिली कोट्स मैं रौर मन के जरूर सिखाबो। तो तब तक कर लगोन आज कर लगोन बाय बाय। तोहरे मन के ले चाहो ना और दूसरा वीडियो कर इंतजार करते रहा। Thank you, नमस्कार, जय मसीह।